सब जी हमर सब्सक्राइबर संगवारी हे, तो हेलो हाय बोली, चलो हेलो हाय बोलो। अउ घंटे ल दबा दो कहो फुल। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं रथ यात्रा में आ गए हूँ, कनकेवा गांव के रथ यात्रा जो सरायपाली ब्लॉक में आथे। और जो आप मन ला रोड दिखाई देथे, भंवरपुर जाथे रास्ता हा। और अभी फिलहाल भगवान ला ढुलात ढुलात लानत हे अपन जगह में, ठीक है। तो संगवारी, हमर रथ भगवान ओ जगह रुक गए अभी फिलहाल, ठीक है। आप मन देख सकत ह, एदे। तो अभी ढुलात ढुलात लानत हे, पूजा पाठ करत हे। एक ठा ट्रक भी आत हे बगल ले, देखत हो आप मन, का वो माझा रोड में चलत हे ना काम, भगवान हा आत हे ढुलत ढुलत। अभी जब फिलहाल देखत हे, पेवा मिठाई के जगह लगे हे, ये देखो पेवा मिठाई के जगह ठेला बढ़िया से। ए जगह देखो, पूरा ए जगह खाना पीना के पूरा व्यवस्था है। आइसक्रीम, गुपचुप, चाट सेंटर, ट्रक, ट्रक भी आ गए। तो देखो आइसक्रीम सेंटर, वहाँ पेड़ा मिठाई का का है। आप मोतीलाल हो ना? हाँ, मोतीलाल। यहाँ पर देखो। सब्सक्राइबर। और यहाँ पर हमारा सब्सक्राइबर भी मिल गया संगवारी। हेलो, हाय बोल दो। हेलो। हाँ, चलो ठीक है। हाँ, अच्छा, चैनल को सब्सक्राइब करके दबा देना घंटे को, ठीक है? ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ आने के बाद सब्सक्राइबर भी मिलते जा रहे हैं। आप देखते हैं कितना मिल पाता है तो यहाँ सब्सक्राइबर, ठीक है। तो चलो, भगवान तो फिलहाल आ रहा है, हम देखते हैं इधर, आपको बताते हैं क्या क्या है इधर। यहाँ पर ये दे ठेला, यहाँ पर बड़ा भजिया के ठेला है। ये दे समोसा, बड़ा, ए जगह आलू के भी है, ठीक है। और धीरे धीरे भीड़ होत जात हे। ए जगह दे, हाँ, ये जगह ला भेंटते रहता अंकल ला मैं तो बाजार में मिठाई खात रहता। एकर रसगुल्ला अच्छा लागथे भाई, मैं कई खा डारे हूँ। ऐती भी लगे पूरा एदे, यही छे पूरा एक जात, वहाँ जात ला आप मन ला दिखाई देथे। पूरा मीठा के सामान लगे हे, पूरा ए टू जेड, ठीक है। और एती फिलहाल देखो छिपिया के सामान है बगल में, आप मन ला पुतला सुतला के जात ला मिल जाही, नान मुन दिल छाप का का। देखो ये जगह गाड़ी घोड़ा के जात ला, ठीक है। आए हमर कनकेवा गांव के मेन चौक, ए जाथे भंवरपुर, ए जाथे कनकेवा के बस्ती साइड, ठीक है। और वहाँ देखो कतका सारा फुग्गा लगे हे, ठीक है, यहाँ भी लगे हे फुग्गा। और का भी अतकिच चौक में देखा अंकल मन, भैया मन सब जी बैठे हे बढ़िया से जगह। आप मन ला जूम करके थोड़ा बतात हूँ, ये दे, ठीक है। त जो कुछ रहिस आप मन ला थोड़ा बता दे हूँ अच्छा से, ये दे। अब भगवान हमर आत हे, तो ना के आगे के ब्लॉग कंटिन्यू करबो। सब जी हमर सब्सक्राइबर संगवारी हे, तो हेलो हाय बोली, चलो हेलो हाय बोलो। अउ घंटे ल दबा दो कहो फुल। हाँ, हाँ, घंटे ल दबा दे के फुल तोड़ दियो कहो। हाँ। त संगवारी हो, फोटो सोटो क्लिक करवा ले ने जगह, भाई मन ला भी बढ़िया मिले हे, बढ़िया बातचीत करत हे, अच्छा से, अउ वीडियो देखथन कहत हे दे, सब जी ठाड़े फिलहाल, ठीक है। अउ ये जगह दादा मन, भैया मन, भाई मन सब जी बैठे हे चौक में, अउ ये जगह ला भी बताए हे पूरा व्यू आप मन ला, धीरे धीरे बढ़त हे भीड़ ह, आप मन देखत रहो, तन आगे मिलबो। आ देखो हमर भगवान होती, आप मन ला थोड़ा दर्शन भी करा देत हो मैं ह। तो संगवारी हो, ये देखो हमर जगन्नाथ रथ यात्रा भगवान, पाँव पर ला धुरिया चला, अब पाँव पर के जय जगन्नाथ लिख दो कमेंट में, ठीक है। तो दर्शन तो कर लो आप मन। तो संगवारी हो, फिलहाल टीका भी लग गे, मारा टीका भी लगा दिस हे बढ़िया से, आप मन ला दिखात हो चकचक ले, बढ़िया दिखात हो ना? हाँ, दिखात हो, कमेंट जरूर करो, बोलो हूँ मत। भैया के सब्सक्राइबर हूँ मैं, वीडियो देखता हूँ, लाइक और शेयर। हाँ, चलो ठीक है। संगवारी हो, अभी गर्रा धुक आगे जी, देखो ये बादर आगे, कोई नहीं, पानी गिरही कस लागत हे, आ फुग्गा मन एती तेती जतर कतर होत हे। देखा सबके फुग्गा उड़ा जा संगवारी हो। ओ, ये देखा था, आए रे, बेचारा फुग्गा उड़िया उड़िया जात हे। त संगवारी, ये जगह बहक चालू हो गिस ना, अब स्टार्ट करत हे बहक। आज भीड़ भाड़ लगे हे, देखो आप मन देखा सकत हो। तो चलो, हेलो हाय बोल दा। नाम बता दा अपन के। हाँ, कनकेवाच के? चलो भाई, कनकेवाच के क्षीरसागर पटेल मिल गिस हे, बढ़िया बढ़िया। हाँ, एंजॉय करत हन ए जगह अच्छा से। संगवारी, फिलहाल अभी एक ठो ठेला में आ गे हन ए जगह। ते समोसा बरा देत हे, अभी समोसा बरा खाबो ए जगह। त समोसा बरा के डिमांड करत हन ए जगह, ठीक है। त भाई ला तो मिल गे, हमू मन ले भेजिस, त चलो हमन खाथन, फिर आप मन ला आगे बताथन, है ना? हाँ, ये दे एकर, ये दे एकर, चार भजिया। तो संगवारी हो, अभी कराउंड 6 बजे संगवारी हो, और नाश्ता पानी भी करेन बढ़िया से, ठीक है। नाश्ता पानी भाई कराइस बढ़िया मस्त, हमन करेन तीनों झी, तब भजिया खाएन, ठीक है। और यह फिलहाल रथ यात्रा है, आप मन अभी पूरा देखे हो वीडियो ला ए टू जेड। तो कैसे लगिस, का लगिस, कमेंट में कमेंट जरूर करू और लाइक शेयर जरूर करू और घंटे ला दबा के जरूर फुल दबाओ, फुल। और जैसे मिलते वैसे सपोर्ट करू। ए भाई, ये बगल में। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया का, तब तक के लिए बाय बाय।